बदमाश हवे त बदमाशी छोड़ा दे बेटा, जैया कमरिया से कट्टवा हटा दे बेटा। इतहिया बनल बा जिला आजमगढ़ के, तनको बोलबे तो जमीनिया में गाड़ दे बेटा। आजमगढ़ के चीते हैं, शिकार पर ही जीते हैं। चीन का नाम से जो दहशत बा वो मामूली चिंगारी ना बा। इनका नाम से जो दहशत बा वो मामूली चिंगारी ना बा। जिला बलिया में आके बलिया के लड़कन से रंगदारी लगाता बेटा तो ये अपन जान प्यारी ना बा। सब जिला बलिया बागी हो। डर नहीं खे जमाना के जिंदगी जियेला शान से, डर नहीं खे जमाना के जिंदगी जियेला शान से। आई जिला बेटिया के लड़का हुआ सब बेटा, मरिया से चौराहा पर गोली आ घूमिया से बजरिया में सीना ताने। अरे सुन अरे वो कला लेखा ढेर घूमे ले पीछे तो कही दिह रहो सर्वा सिस्टम के नीचे तो